रावजी हरीश स्टूडियो में आप सबरो स्वागत है दोस्तों। और आप सबने ध्यान है कि कवि ईश्वर राम रावजी रा दो चैनल है, एक ओ नयो चैनल है अपनो रावजी हरीश स्टूडियो और पुरानो चैनल है रावजी ऑफिशियल स्टूडियो। तो आज रावजी हरीश स्टूडियो रे माथे आज आपने बहुत बढ़िया बात सुणावां। आप सभी रे सहयोग हूँ, आप सभी रे आशीर्वाद हूँ दूसरो चैनल भी अपनो मोनेटाइजेशन वेगो और उन माथे भी कमाई स्टार्ट होगी। इन वास्ते अब ज़्यादा हूँ ज़्यादा सपोर्ट राखजो इन चैनल माथे, ज़्यादा हूँ ज़्यादा कहानियाँ सुणजो, ज़्यादा हूँ ज़्यादा व्यू आणा चाहिए और ज़्यादा हूँ ज़्यादा बात ने लाइक करनी, शेयर करनी और कमेंट करनी भी बताणो बात केड़ी लागी। तो आज हुणावां आपने बहुत ही बढ़िया देसी गप धनजी चौधरी री, के पुराना टेम में देखो धनजी चौधरी आँखियों आंधा हा और कीकर तो वे विदेश गया और केड़ो केड़ो काम करियो दोस्तों। ऐड़ी कहानियाँ सुणानी जणा आपां ने भी हौसलो मिले। तो इन वास्ते बड़े ध्यान हूँ सुणो, बढ़िया ज्ञान री बात। या दुख रो परियाण बतायो। सही है। के भाई संसार रे मायने कियो दुख कठे तक रेवे, कियो दुख कठे तक रेवे। सही है। दुख रो प्रमाण बतायो जणा बूढ़िया कियो भाई दिन रोग दिन गियो। सही है। एक दिन रो रोग कुण है? दिन गियो मजूरियो। खेत रे मायने दिन गियो मजूरियो ले जावां चोखो वे जणा तो बिन दूजोड़े दिन कां भाई भळे आजे। नहीं, वाह, एक दिन राखे। ए आखो दिन पाड़ा ताण बकरे न हुरजा में झाके के कणा दिन बदे हाजरी पक्की वे, कणा दिन बदे हाजरी पक्की वे। तो उन्हें सोवन जी एक दिन ही लावां, दूजोड़े दिन मना कर दां भाई रे मत आजे। हाँ रे, मत आजे। दिन रोग दिन गियो, बरस रोग हाली। हाली। एक बर रो रोग, 12 महीना रोग कुण है? हाली। हाली राखां भाई, हकरो वे जणा जाके भळे राखां। नी 12 महीना बिनो हिसाब करान घरे मेल दां। तो वो दुख 12 महीने ज रेवे, बिनो बतो रे को नी। दिन रोग दिन गियो, बरस रोग हाली। हाली। उम्र रो रोग वे स्त्री। स्त्री। अच्छी वे जणा तो उम्र रो सुख बण जा। अर कुबार जा पल्ले पड़ जाओ तो उम्र रो दुख हो। उण दुख रो पीछे छूटा कोनी वे। उम्र रो रोग वे स्त्री, ज्यूं खेत रो रोग वे बाली। बाली। खेत रे मायने बाली बालो पड़ जावे सोवन जी। हाँ, तो तो वो खाद खतेड़ो हगळो ही ले परो तिरान आगे ले जा। आगे ले। आपां तो नेगा खेत में के काम आई, पर काम आवे काई, बरसात वे उण टेम हगळो ही खाद भेळो कर परो और बाले राते बे जावे जणा खेत में तो बाणो रेत बचे लारे। सही। और बाणे रेत रे मायने घणी फसल की निपजे को नी। तो सोवनलाल जी बातां रा बेसवार लगावां तो सारी रात पूरी हो जा, पण बातां रा बेसवार पूरा वे को नी। बड़ी भारी आपणे को नगरी, उण नगरी रे मायने हरको बाबो चौधरी रेवता। रेवे है। हरको बाबो चौधरी रेवे तो आपणे को 12 गांव अड़ने, 12 गांव अड़ने 24 गांव री बाबो चौधर करता। करता है। हरको बाबो। हरको बाबो। अबे 24 गांव री हरको बाबो सोवनलाल जी चौधर करे। करे है। और बाबा रे चार बेटा। चार बेटा। राम राजी घर में अन धन माया भंडार भरिया, कोई बात री कमी को। हाँ, 24 गांव जागीरी कमी का। 24 गांव रा चौधरी पाग बंधिया। 12 गांव रा दरबार अटीला न 12 गांव रा अटीला जका रे दोनों री पाग बंधोड़ी। बीच में बैठा वे। हाँ, दोनों री कचेड़ी में हरको बाबो चौधरी मुखिया, एक दिन ई कचेड़ी में जावता और एक दिन ई कचेड़ी में। इनमें जावता। और 24 गांव में केड़ो ही न्याय रो काम पड़ जावतो पंच पंचायती रो, तो हरको बाबो गया बिना पंचायती हुदरती को नी। अब कमाई रो घर में मोटो स्रोत काई हो सोवन जी? नंबर पहले में तो टोळो। टोळो। 1000 ऊंट न हिंडियां ही घर री। घर री। और मोटोड़ा बेटा ने टोळो हंभाळायोड़ो। वो टोळो चरावे। और पांच हात नौकर राख्योड़ा हाथे चरावणे, क्यों एक आदमी बजे 1000 ऊंट हिंडियां थोड़ी हंभे। पांच हात नौकर राख्योड़ा टोळे में, वो तो खाली इण साल किता नया ऊंट खरीदणा है, किती हिंडियां खरीदणी है, किता तोड़िया बेचणा है। सही। खाली उण लेण देण ज पूग आवतो। हाँ, बस इतने में आवतो है। हाँ, चरणे वास्ते टोळो चरणे छह हात नौकर राख्योड़ा। नौकर राख्योड़ा। दूजे नंबर आळो बेटो जकने काई काम बोलेड़ो घर री 1000-1100 लड़िया और गोना एवड़ हो मोटो। मोटो। दूजे नंबर में सोवन जी कमाई ही एवड़ री। एवड़ री। ए कमाई। अच्छा, क्यों पुराने जमाने में साधन हो। अरे ए कमाई ही ऊंटां री, टोळा री, एवड़ री। हाँ, फैक्ट्रियां तो होती कोनी। हाँ, फैक्ट्रियां पहला वेती कोनी, बडेरा कहता कि भाई धन भी थे जको पांखियां वेती। पांखियां होती, धन री पांखां। पांखां आळो पक्षी ज्यूं उडण चावे जठे हजार कोस जा सकतो। जा सकतो। ज्यूं पुराणी जे में जकां रे कने गायां, भैंसियां, ओटारू एवड़ वेतो नी। हाँ। जणा बे आपरे पूरो घर गवाड़ी चलाई लेता और बढ़िया बढ़िया आणा टाणा ही काढ़ लेता। हाँ सा, जड़ी समय ही तो बिणे हिसाब में बे बढ़िया ही काढ़ता। अब साहब जी दूजे नंबर बैठो जको चरावे एवड़। एवड़ है। और एवड़ चारण वास्ते बिण मायने दो चार नौकर राख्योड़ा। हाँ, बस ये तो एकले तो काम है। हाँ, वो तो एक साल में भाई किता गेटिया बिकिया, किती ऊन बिकी, हाँ। कितो खात बिकियो। वो भाई वो तो। बिणो बिणो हिसाब किताब पूग आवता। सही है। और जित्ती साल री कमाई वेती बित्ती लान बाबे ने हमळाई देता। तीजे नंबर लड़को जकने भोळायोड़ी घर री लेण देण। के भाई घर में कांई सामान सट्टो लाणो है, की बहन बेटी ने लाणी है, की बींदणी ने पुगावणी है। चार भाइयों रो परिवार भेळो रहता। अब तीजे नंबर ने दियोड़ी सोमन जी लेण देण। लेण देण। और चौथे नंबर बैठो जको हैंग हूं छोटकियो। छोटकियो। धन जी नाम। आंख्यां हूं जलम हूं ई आंधो। आंधो। जलम हूं आंधो जको बांरो कांई काम रेवे के माठी गडाळ बण्योड़ी घर रे आगे बैठक री। बैठक री। उण बैठक रे मायने बैठा रे, कोई पंच पंचायती रो काम वे, हरके बाबे ने बुलावण आवे नी। हाँ। जणा बा धन जी ने आन के समाचार दे देवे, सा बाबो घरे आवे नी। हाँ। जणा फलाणा दिन फलाणी जगह भाई काम है, बठे पंचायती है, मेल देजो। मेल देजो। धन जी बा निंगे राखे, गडाळ में बैठा रेवे, बैठे ही भाई सेण मेहमान आ जा, बांरे कने हथायां करे। बांरो पड़ो तो देवण वाला। हाँ, आंख्यां हूं आंधा बांरो और तो धंधो कीं वे कोनी, हथाई घणी करे। हथाई घणी करे, जवाब दे दे। हाँ, जवाब दे दे, गडाळ में हमेशा बैठा रेवे, जणा गडाळ बाबा री खाली रे को नी। ए चार बेटा, चारूं ही अलग अलग धंधे लागोड़ा, हरको बाबो 24 गांव रा चौधरी। अर आगो दियो पाछो पड़े, घर में बेमाता खुद उधड़े, कोई बात री कमी को नी। अब यूं करता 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 सोमलाल जी बाबा रो है न बुढ़ापो आयो। आयो, आवे से बुढ़ापो तो। भाई जलम्या जकने एक दिन जाणो पड़े। जाणो है। कवि लोग कह्यो संसार में के उगे सो ही आथवे, फूले सो कमलाए। कमलाए। चिड़िया देवळ ढे पड़े, भाई जन्मे सो मर जाए। मर जाए। भाई शीशे रे गारे बणाई दियो नी। तो ये बहुत दिन आयो ढे। तो ही दिन आया तो बिने ही भाई धुड़नो पड़ी। और शीशे रे गारे बणाई देवां नी तो 1000 बरी नींव लगावां नी, तो ही बिने 1000 बर पूरा वे बिने आखिर तो जाणो पड़ी। जाणो पड़ी। अमर चीज संसार में कोई है को नहीं। एक दिन सबने जाणो है। जाणो है। दिन उगे जणा आपां कां भाई उगो, पण समय पूरी वे तो इने ही छिपणो पड़े। ओए छिपे। और चौमासो लागे, बरसात बरे, केड़ो काचो काचो घाह बनास्पति उगे, केड़ा फूल आवे। आवे। पण अवधि पूरी वे सोमलाल जी जणा बो ई हूकन गोचो होय जावे। उगे सो आथवे, फूले सो कमलाए, चिड़िया देवळ ढे पड़े, भाई जन्मे सो मर जाए। मर जाए। जन्म लियो बिने एक दिन संसार छोड़ जाणो पड़े। जाणो पड़े। मैं आ बात कीवी और बाबा रे माथो झिलगो और बीमार होगा, पण बाबा रो हा निकले को नी। ए चारूं ही बेटा ने समाचार कर दिया, टोळा आळा ने टोळो भोळाई दियो, एवड़ा आळा ने एवड़ भोळाई दियो। कने आओ हगळे भाई। और ए चारूं ही बेटा चारूं ही पागा पकड़ बाबा रे कने बैठगा। घर री हथायां बातां करे, पण बाबा रो हा नी निकले। बाबा रो हा अटकगो बस माया में। बाबा रो हा के में अटकियो? छोटकिया बेटे रे मायने। धन जी में, क्यूं आंख्यां आंधा जलम हूं। सही, इने कुण पाळे? हाँ, के भाई, ये तो तीनूं न्यारा वेगा, तो तीनूं ही कमाऊ है, सक्षम है, पेट भरी कर ले। कर ले। ए, म्हारे आंधिया रा कांई हाल है भाई। ओ भूखो मर जाए। बढ़िया गवाड़ी ही जिकने वास्ते सोमन जी ब्याव धन जी रो वियोड़ो। पण टाबर टींगर थोड़ा छोटा। सही। बाबो होच्यो आज ही न्यारा वेगा तो धने रे कोई हळ पावणियो है को नी। ओ तो आंधो है, एक पलक ही आगो जाईजे कोनी। ओ तो गडाळ में बैठ रहे। खाली गडाळ में बैठोड़ रो ठाम है। सही है। आ मैं बाबो हुता, हा नी निकले, जणा चारूं बेटा पूछ्यो, बाबा कांई बात है? हाँ, बस हा निकले कोनी, अड़ियो के में? हाँ, थारो जीव के में अड़ियो, वे बात जिकी कह दो, आपणे राम राजी है, पइया टका कोई होने चांदी री कमी को नी। गायां, भैंसियां, ओटरू खेड़ा भरिया है। हाँ, बस धन तो घणो ही है। घणो ही धन है, थाने चिंता वे जिकी बताओ। बताओ। बाबो हरको बाबो बोलिया, भाई चिंता आई है, दूजी किणी चिंता नी है, मने है धने री चिंता। धने री। ओ है चारां में छोटो और म्हारे है लाडको। लाडको आंधो रहगो। ए राखियो वे भाई आंधो, धने रे जिते छोरा मोटा वेर हळ पावे जेड़ा वे नी, गवाड़ी हमें जेड़ा जिते भाई भाई न्यारा मती वेजो। भेळा रहजो भाई। भेळा रहजो और निमान रहजो। निमान रहजो। ए तीन ही भाई बोलिया, वाह बाबा, कांई बात करी। अर धन जी म्हाने छाती माथे। धन जी ने म्हां जिंदगी में ऊनो भायरो आणदा को नी, म्हे तीन हां नी भावता। हाँ, म्हानी तीनां री जिम्मेवारी है। आज तक ही गढ़ाळ में बैठा हथी करी, तो आगे बैठा धन जी हथी करी। हथी करी। धन जी ने म्हे लोटा रो ई कां को नी। आ बात कही सोवन जी, बाबा रे तो भाई टेंशन ही। हाँ, निकलो खटक गई। अर गांठ हुई मूं काढ़ियो डोरो, नरके बाबे रो हा निकलियो हाव होरो। होरो। आ में सो निकलियो और चारूं बेटा विचार करियो। करियो है। भाई अपणे पिताजी 24 गांव रा चौधरी हा, तो कम कम 24 गांवां ने तो याद करना पड़ी। हाँ, वो तो करना ही पड़ी। आ में सा 24 गांवां में चावल चिट्ठी मेल दी है। मेली है। अरे लोग टोळा रा टोळा मिलने आवणा हरू हो गया है। आ में बढ़िया अपने को चरियूं तो घी, बा देसी खीचड़ी। खीचड़ी। और बढ़िया जोरदार बारियो बेवे बाबा रो। 24 गांव रा पंचा। 24 गांव रा पंचा, घर में कमी कीं ही कोनी। बाबा रे कमायोड़ो घणो ही हो। और बाबा रे कमायोड़ो घणो ही हो। ए तीनूं भाई मोटड़ा हो रे, बाकी तो है काम ताके अपने कोई कमी कोनी है। पण दोनों ही दरबार 12-12 गांव रा पधारी एडाला दिन। सही है। अर ओ चौधरी आळो पोतियो कीने बंधावां। हाँ। आ विचार करियो और कि भाई पहला घर में फैसलो कर लां, पछे मिनखां में आगे लारे वांदणा ठीक नी लागे। हाँ, पता कर को लागे। एंगो मोटोड़ा ने कियो, ले भाई, तू बाप री जगह है। हाँ, थने पहरा दां। ओ चौधरी आळो पोतियो थने देवां। ओ बोलियो, भाई, मैं तो हम जामीन टोळा में रियो। हाँ, बस पोतियो कोई को। हाँ, चौधरी भाई म्हारूं आवे को नी। क्यों चौधरी हर कोई थांडा थोड़ी करीजे हो। हाँ, को कर दे। पंच पंचायती निवेड़नी बहुत टोडा खेल है। पर टोळा ने छोड़ना पड़े। हाँ, ओ बोलिया भाई, मैं पंच बणूं जणा टोळो छोड़नो पड़े न घर में हैंग वाली कमाई है टोळा री। टोळा री। मैं टोळो छोड़ूं को। पंचायती में कीं मिले को। हाँ, पंचायती रे मायने जो कीं मिलकत ही कोनी, रिश्वत में पुराना चौधरी रिपियो लेता कोनी। लेता कोनी। हाँ, भी भाड़ो ही जेब रो देन जावता। पंचायती में 2 रुपया खर्च। ओ बोलिया साहब, पंचायती में कीं कमाई है कोनी, टोळा में साल री लाखों रुपया कमाई है। सही है। अर मैं पंच बणूं जण टोळो बेचणो पड़े, एड़ो काम करां को नी। मोटड़ो नटगो। दूजे नंबर ने पूछियो, बोलियो रे, मैं तो जिंदगी में बड़ जा रियो। हाँ, मने कांई मने कांई चौधरी की करवे? की करवे? भाई, ए छोटोड़ा दोनां मूं जचे जिकने दो, आपां नाराज को नी। तीजे नंबर ने कियो, ले भाई, थने। बो बोलियो, पछे मैं चौधरी ले लेऊं जणा घर री लेण देण कुण करी? आ कुण करी भाई? चौधरी करी, बीनूं तो 1 मिनट टिकीजे को। हाँ, वो तो पंचायती में फिर लगी। तो जणा ए तीनूं एकानी जान बात करी रे, धन जी नी है, यां की वांदा है। ओने बणा दो। आगे पाछे जाईजे कोनी, चौधरी आळो पोतियो आने दे दो। ओने दे दो। आने चौधरी बणाई देवां नी। हाँ। जणा पछे आपां ने तीनां नी खोटी होणी जरूरत नी। यानी किने जरूरत हो तो आपे लेन जा। आपणो काम पहला चलतो ज्यूं चाली, जिकने गरज वे वो आपे गाडो लेन आन धन जी ने चढ़ान ले जाई। पाछा छोड़ दे। और आपे ऊंट घोड़ा मां चढ़ान पुगाई, आपां ने खोटी होणी जरूरत को। आंधा है तो पंचायत ही कर दे। भाई धन जी आंखी वांधा हा खाली, बाकी हिये रा बड़ा उघाड़ा। हाँ। बोली चाली रा बड़ा फास्ट। बस मिनखां में रहता। हाँ सा, क्यों? के जन्म हुई बा तो गढ़ाळ में रिया। पंचायत करोड़ी। अरे हमेशा मिनखां में फेटो पड़तो जणा बाने ठा ही। ठा ही। कई पंचायतियां बाबा रे हाथे गियोड़ा। बस बे तो है ही क्योड़ा। अच्छा, धन जी रे आंटा बेड़ियां सोवन जी ही क्योड़ी। और ए तो जण दिन आयो, पागड़ी पोतिया हुया। और के लो सा, म्हाने धन जी ने चौधरी रो पाग बंधाई दो। खाट दोनों ही दरबार मटिया सापो आपने को चौधरी रो बंधाई और एक एक होने री मोहर हाथ में झिलाई दी। अब वो काम काज निवड़ियो, पहलो तिवार निकलियो नी जिते भाई भाई घरे रिया, बैठक राखी। हाँ। अर तिवार निकलियो और हगळा सोवन जी आप आप रे धंधे लागा। धंधे किया था। अब धन जी ने तो कांई ठा भाई पाग देन चौधरी बणाया। सही है। पण धन जी री लुगाई पूगी जको माडी चौधरण बण गी। घर में पीढ़ो ढाळ बैठ जावे। हाँ। अर तीनूं ही मोटी लागे, जेठाणियां लागे, बाने कोई ने कहे तू टाबर राख, कोई ने कहे तू दुआरी कर, तू फलाणो कर, तू फलाणो कर। मैं चौधरी हूँ। हाँ, अर मैं तो चौधरी लुगाई हूँ। हाँ। पीढ़े नीचे पग नी दे। मां दगी करी। ओ मैं भाई चौधरी बणी सोवन जी, घर में लड़ाई बाड़ गी। ए तीनूं जणियां एको करियो रे, आपां मोटी हां, जेठाणियां। जेठाणियां। हाँ, इने मन में होचणो चाहिए कि धणी आंधो है, टकर कमाऊ कोनी, तो इने तो काम करणो चाहिए। आई बण गई, सोधन बैगी बण। अर बाने तो चौधरी दीवी आपां जणा, आ बिना दिया ही बण गई। तो के हमें इने पाधरी करनी है। पाधरी कीकर करां? के न्यारा हु जावां। भूखा ठोकी आप ही पाधरा हो जाई। आप ही हो जाए। क्यों जणी तो आंधो टकर रो कम है कोई नी। पछे पीढ़े माथे बैठ कमाई। हाँ, पछे पीढ़ा माथे कठूं बैठी, खुद रो घर रो तो काम करणो पड़ी, टाबरां ने रोटी नी दे तो ठोकीजी भूखा। जण बस करी कोई। ए, रापी धंधो करणो पड़ी, भेळा रेवां तो आ पीढ़े नीचे पगी देखो। देखो। हमें सोमन जी एको कर परा शाम रा थकियोड़ा गरदणी आवे, हमें कान भरणा रुक रिया। अर न्यारा हुआ। न्यारा हुआ। ए मोटड़ा कहे, पिताजी ने अंत समय वचन दियोड़ो और थे मान दो कहणो। हाँ। अर धनजी रे टाबरिया थोड़ा मोटा वेण दो, पछे न्यारा हुआ। के नहीं सा, कुण के मरे जकां रा घर खान बावड़ी माथे। अर म्हां तो न्यारा हुआ। ओ न्यारा। हमें सोमन जी नेवो डोर वे जको पत्थर ने बाढ़ दिया करे। रोज राड़ी पत्थर माथूं घसीटती निकले नी। हाँ, वो ही बड़े। बस धीरे धीरे करते पत्थर ने बाढ़ दे। डोरी को बड़े पत्थर घस दे। हाँ। अब तीन ही भाई आळगा, कियो भाईड़ा, हमें घर में कीं न कीं नुकसान हो जाए। जित्ते धनजी रे लुगाई रे कानां बात पड़ी, कियो भाई आंधा तो थोड़ो घणो धान हलो दे देवां, रुपया हलो दे देवां। पण हुवां न्यारा। अबे सोमन जी, आ घर री लुगाई होचे रे मौको मिले तो धनजी बात करां। पण करां कांई, धनजी पंच पंचायती रात बिरात आवे। आवे। पहाड़े 10 माथे ढळिया, मिनख हूता रे। हाँ। लुगाई ने बात करणो मौको मिले को नी। एक दिन कोई रात बिरात पंचायती मार मिनखां रे काम हो छोड़न गडाळ में जाता रिया। जाता रिया। आ ले परी घरूं बारे निकली, गडाळा में देखियो चौधरी आ एकला। आ दौड़ी जको गडाळ में बड़ गी। बड़ी गडाळ में पग बाजिया। अर क्या धनजी आंख्यां रा आंधा पण कानां रा बड़ा एकदम हरवा हा। कियो कुण है गडाळ में? हाँ। किणरा पग बाजे? आ होळे एक बोली, आ तो मैं हूँ पूजा री मम्मी। पूजा री मम्मी? हाँ। अठे कांई करे गडाळ में? हाँ। थने ठा गडाळ धनजी चौधरी री है। अर गडाळ में बड़ परी और गडाळ री एन तोड़ दी। आ बोली, चौधरिया, थे तो गडाळ री एन री ओट करो, अर एन तूठी भूखा मरता आपाणी। आपाणी। है के भूखा मरता आपाणी तूठी। धनजी कियो, मैं जीवतो बैठो कीकर तूठी? तो के भाईड़ा बातां करे, न्यारा हूँ नी। अर के धनजी आंधो तो थोड़ा घणा हला दे देवां, कि आपां हला केने लां, कमाई कोनी, हला केने लां। भाई बराबर आ तो बंटी बराबर भाई। हाँ, बराबर होय। हमें सा दिन बदियो, चारूं घरे आया अर धनजी आया आंगणा में। आंगणा में। और भाइयां ने पूछे रे भाई, कांई बातां करो, के सा बातां आए वे धनजी न्यारा हुआ। धनजी कियो तो राजी खुशी हुओ भाई। हो भाई। भाइयां जितना घर दुनिया में वे। हाँ, वही है। एक घर अपणे बाबे रो और आज आपां न्यारा हुआ जण चार गवाड़ी भाई। चार हो। चार गुणो गवाड़ी रो धर्म निकली, बहन बेटी आई। कोई भी आज घरे आई तो लोटो पाणी पावां, रसोई करावां, घर रो चार गुणा धर्म निकली। निकली, हाँ। अर देखो भाई, भेळो रहणो तो प्रेम हूँ रहणो। प्रेम। अर न्यारो वेणो तो प्रेम हूँ वेणो, ताकि भायां भायां रो प्रेम एक तरीको रहे। सही। लड़ झगड़े ने भाई रे न्यारा होणा में कीं मतलब को। हाँ, इनमें तो कीं मतलब को। ए सोमन जी, धनजी तो पूगा जको धन मूं धन, पइया मूं पइया, अर घर री हळेवण मूं सब। सब कर दे। एक बट्टा चार। हाँ, बस चार बट बराबर। धनजी कियो, मैं 24 गांव री चौधरी करूँ, भाई भाई न्यारा मान मिनखां ने भेळा करां, पंचायतियां करां, जणा तो धूड़ है अपणी पंचायती में। सही है। लोग कांई कहे रे, हरको बाबो 24 गांव रो चौधरी है। अर भाई भाई न्यारा हुया, जको धनजी भायां भायां ने हरचाई दिया को नी। हमें सा न्यारा वेगा तो लोगां ने ठा पड़ी। अर धनजी रे करनी कोई तो बींटोरो भरन लियायो। हाँ। बाड़ो बणाई दियो। हाँ। कोई कबाड़ो लेन आयो जको झूंपड़ा बणाई दिया। अब लाल लाल सोमन जी ढाणियां मंडता लागा चार चार छह छह महीना। और तो पंचों अर धनजी रे जको 2 महीना में ढाणी रड़ी। रड़ी। क्यों धनजी आ खर्चीला। खर्चीला। खर्चो करता खूब और खर्चो करता जरा मिनख भी बैठा रहता। बैठा रहता। अब हमें बे तीनूं जणियां होचियो, हमें इतना दिन तो अपणा धणी कमावता था ना, खर्चो करता। हाँ। हमें न्यारा वेगा, हमें खर्चो करी जण ठा पड़ी। हमें ठा पड़ी। धनजी जको होचियो रे न्यारा वेगा न हमें हाथ पीळा, जणा अपणे लुगाई ने दे मेणा। मेणा। कई भेळा हा जणा धनजी हूँ खर्चो करता और भी जणा कने बैठ रहता। हमें कठे गया। ए तो सा न्यारा होगा तो वो खर्चो बिना हिसाब ही राखियो। सही है। और ने तो सोमन जी उण साल न्यारा हुया और उण साल ही भयंकर काळ पड़ गियो है। काळ एड़ो पड़ियो जको थाने को हळ ही ऊंचो नी हुयो। हळोतियो ही नी हुयो। हळोतियो नी हुयो। चलो वो कहे नी भाई, उण साल ही तो माथो मुंडे, उण साल ही कीड़ा पड़िया। कीड़ा पड़ गया। ए धनजी होचे रे भगवान, हाची करी, हम कई तो न्यारा हुया। हम कई काळ पड़। अर हम कई काळ पड़ गो। ए तीनूं भाई आपस में बात करी, भाई धन अपणे कने ज्यादा है, हालो माळवे खावणे कमावणे। हाँ, इधर खाड़ा भाई। ओ और धन जी डेरा में बैठा निंगे राखी, धन जी री लुगाई आपणे लुगाई हाथे मजूरी करी, जणा बांरी गबाड़ी चाल जाई। ए तीनूं जणियां कियो, नहीं सा, आंधियो खोड़ीलो है। हाँ। है के आंधियो रे गोळा बांध नी लां। अब आपां एकला ही जावां। एकला हालो। ए तो दिन बधिया, ढाणियां ढक परी। बीर होगा। और सोवन जी गाडा जोड़ दिया, टाबरां ने घालिया गाडा में। गाडा में। लुगाइयां ने कियो, थे गाडा टोळ दो और म्हे तो तीनूं भाई धन टोळ दां। ए तो ढळती रात रा ढाणियां ढक परान माळवे जाता रिया है। सुबह दिन ऊगो, धन जी री बहू दुआरी कने निकली तो लारे बाड़ा रे मायने घरां रे आगे कोई धन के बीत के लुगाई टाबर दिखे ही नी। दिखे ही नी। आ होचियो रे हगळा गिया कठे? हैं, गिया परा। आ दौड़ी दौड़ी दुआरी रो दाळणो करियो, ढाणियां री निंगे कने गी तो आगे पायां हूं ढक्योड़ी पड़ी। हाँ, बंद करी। बाड़ा और घर ने हेंग ढक्योड़ा। आ होच्यो रे, ले माळवे गया मजूरी करने, और आपां ने हाथी लेगा को नी, राख दे लारे। इने बो परिवार माथे अणेसो आयो, गडाळ में अणने तो चौधरी धन जी उठिया, अणने गडाळ आगे आवता बो बाड़ो मेलियो। आज रोई, धन जी होच्यो कि इने कोई बूढ़ो, कोई दादो, दादी जातो रियो। रोई। कोई हुणावणी आई के जणा रोवे। धन जी कियो, ये रोवे केने? आ कियो, रोवां कांई चौधरियां, जुलम रा घर होय गया है। अरे बेटी, बाप आंधो आदमी हूँ, बात वी जको बता। ओ होयो है। आ कियो, बताऊं कांई, थारा तीनूं भाई परिवार समेत माळवे जाता रिया। माळवे गया है। धन जी कियो, वाह ये वाह बेटी वाह, पाछो ही होच करियो सुबह सुबह। माळवे गया पाछा। ए, रोज घाल दियो, माळवे गया तो रवणो कांई काम है। गया 4-6 महीना खाई कमाई मजूरी कर पाछा आ जाई। पाछा आ जाई। आ बोलियो, आपां ही हाथे हाल जावता, म्हे लुगाइयां हाथे फेमीन में मजूरी करती, थे बैठा टाबरां ने राखता। ए आपां ही भाई बर काळ बारे काढ देता। काढ देता। आ बात कही सोवन जी, धन जी कियो, कांई बात करे, थूं है धन जी चौधरी री लुगाई। और थारे जचे मैं थारे माथे कुंडो ऊंचाऊं। थूं मजूरी करी न मैं बैठो खाऊं नी, जिण दिन चौधरी ने मरिया ने 3 दिन वई। जणा। हाँ, जणा धन जी री लुगाई कुंडो ऊंच न फेमीन माथे जाए। बस जाजे। तो के तो केरी गेली, थने अजे ठा कोनी, मैं एकलो चारां रो परिवार पाळ लूं। पाळ लूं। आ के वांदो बनी वो। नहीं वो सा। चारूं परिवार ने एकला पाळ लूं है तो भाई कहो कोनी, थाने माळवे जाता रिया, पहला ठा पड़ जावती तो मैं माळवे जाण देतो को। बोल यार, रोक ले सा। घर री लुगाई होच्यो, आ रा रा, देखजो बेटो, आंधियो बात में तो किणी काढणी नी देवे। हैं? आगो पाछो तो जाईजे ही कोई नी। हाँ, के हेंगों ने पाल ले। निपटे न जावे तो छोरा ने डांगरी खांचणी पड़े। अर बात करे जणा केवे कि मैं चारां रा परिवार ने एकलो पाळ लूं। हाँ, बस सोने गया पर राख लो, अठे बंद। आ कियो चौधरियां, मैं तो परणीजन थारे लारे आया, पर थारे कमाई रो नी ओढ़ियो को नी। मने तो कमाई करन लान बतावो जणा जाणूं के वाकई रे मायने धन जी होशियार है। होशियार है। तो कियो, होची मत कर, मोटोड़ा छोरा ने हाथे पीर कर दे, अर मैं जाऊं कमावण वास्ते। अब मैं सा दूजोड़े दिन बढ़िया बोरो मोरत रे मायने सोवन जी उठिया। उठिया। अब इनाणा बड़ो कर थैला में कपड़ा लत्ता घालिया, आपरे चिलम कोथळियो घालियो है। घालियो है। और मोटोड़ा छोरा ने डांगरी खंचाई दी। हाँ। आगे छोरो डांगरी खांचे, लारे थैलो घालियोड़ो चौधरी जावे। जावे है। आ जणियाणी आंगणा में ऊभी ऊभी रोवे। हाँ। ए भगवान, आंधा आदमी आज पहली घरूं बारे नी काढ़िया। हाँ, आज काढ़िया। ए आज देखो म्हारे चौधरी कमावणे वास्ते जावे है। अइने जिते बे दीखता बंद नी हुया सोवन जी, जिते आंगणा में ऊभी ऊभी रो बकरी। रो बकरी। के भाई राम जी आड़ो कर दियो मामलो, भगवान जे बर जावतो, जमानो हो जावतो तो म्हारे चौधरी ने घरूं बारे काढ़ती को नी। अब सोमलाल जी है बाप बेटो पीर हुया। हुया है। तो बैठा बैठा धन जी विचार करियो भाई, अठे तो नेड़ो नेड़ो अकाल है। अकाल है। और आपां यूं करां, भारत री सीमा भी बारे। हालो। हालां कोई मोटे बादशाही राज रे मायने। राज में। अब मैं सा गया समुद्रा पार। और जाजा रे मायने बैठा जिको विदेश रो टिकट कटा लियो है। विदेश रो टिकट कटायो चौधरी, आपने को महीनो भर लागो। लागो सा। और विदेश रे माई और मोटो बादशाही राज हो। उठे गया। बठे जाता रिया है। अब गया आगे बादशाह री कचेड़ी जुड़ियोड़ी। जुड़ियोड़ी। और कचेड़ी में जा रामा सामा करिया बादशाह। करिया बादशाह। छोरा ने कियो, छोरा डरणो नी, मैं हाथे हूँ। हाँ, हाथे हूँ। अब बादशाह रामा सामा करिया और के बादशाह हामी देखियो। देखियो, ओ कुण है? ओ हो हो, आवो चौधरियां, आवो चौधरियां, भाई पोतियो देखियो मारवाड़ रो। हाँ। तो वे भी बादशाह देश विदेश में घूमता, हाँ। बांने ठा के भाई ओ कोई हिंदुस्तानी है। हाँ, चौधरी है। अर है मारवाड़ रो चौधरी। अब रामा सामा करिया, आवो चौधरियां, आवो चौधरियां, के आया सा, आया। आया सा। तो चौधरियां इत्ती भाणो। कीकर होयो? बोलिया सा, मारवाड़ रे मायने काळ पड़गो। जणो आया। और मेहनत मजदूरी करने वास्ते आयो हूँ। नौकर राखो जणा तो कह दो और नी राखो तो ना दे दो। ना दे दो। नागदेव ने कह्यो और बादशाह कह्यो, बोलो राखां तो काई मजदूरी लेवो? काई मजदूरी लेवो भाई? और कित्ती तिनका लेवो महीने री? हाँ, बताओ भाई। कह्यो सा, पहला म्हे मजदूरी अजूरी खोलां को नी। पहला म्हारो काम देखो। पछे दादा मजदूरी। अगर म्हारो काम धंधो परसण आवे तो राखो। राखो। पहला मजदूरी थोड़ी खोलां। पहला को खोलां। बादशाह कियो, पहली बात तो कोई आंधे रे लायक अठे काम ही कोनी। हाँ, कहूँ कराऊँ बता। हैं? आंधा आदमी काई धंधो करो? अने लोटो भर दूध दे देनो। हाँ, लोटो दूजो भरन देवे जणा बे आंधे ने। कियो बादशाह हजूर, मैं करूँ लेण देण। लेण देण। लेण देण में करूँ फायदो। फायदो। थाने फायदो दिखे तो राखजो, नी दिखे तो मत राखजो। मत राखजो। अर बादशाह री कचेड़ी बैठा मोटा मोटा मंत्री कियो सा, चौधरी री बात तो सही है। अगलो काई के पहला मने राखो, राखर पछे बाद रे मायने भाई म्हारो दिमाग देखो, अगर थाने फायदो वे तो राखजो और फायदो नी वे तो मत राखजो भाई, ना दे देजो, मैं म्हारो पाछो जातो रहूँ। सही है। अब सावजी धनजी ने नौकर राख लिया और कचेड़ी में कराई ली लिखा पढ़ी। लिखा पढ़ी। आज रे बाद में भाई कचेड़ी में रिपिया रो लूण खरीदेला तो धनजी खरीदेला। धनजी खरीदेला। कोई चीज बेचणी वे तो धनजी बेचेला। बेचेला। इमी धनजी कियो, बस म्हारी बुद्धि री अकल री काई ठा पड़ी। हाँ, ये कोई ठा पड़ी। अब ऐसा लिखा पढ़ी कर एक कागज बादशाह ने दे दियो और एक आपरे कने जेब में घाल लियो। अब जेब रे मायने घाल लियो और 4-5 दिन सोवन जी बीता है। बीता है। और एक हीरा रो व्यापारी आयो। आयो। आ कने मेखली घालियोड़ी और हीरा रो व्यापारी, तो हीरो तो सोवन जी एक हीरा री कीमत वे 1.25 लाख रुपया। 1.25 लाख रो वे हीरो। ओ हीरा रो व्यापारी आयो तो व्यापारी ने ठा के भाई बादशाह हुया, राजा महाराजा रा आगे मेन गुमास्ता हुया करे। खरीद भाई। खजानची, रिपिया टका रो हिसाब बां कने वे। और कने वे। भाई साल में कित्ती आवक आई, कितो खर्चो हुयो। सही है। काट खजानची मुद्दे मिलिया के सा, हीरा लाया खरीदो। हाँ, बोलो भाई। और कामदार साहब कह्यो सा, बादशाह ने पूछां। पूछां। कियो बादशाह हजूर, बोलो हीरा खरीदां? के हाँ खरीद लो, रुपया तो घणा ही पड़िया है। हाँ, खरीदो भले। बंधी रकम कर लो। कितना लाख? चार ले लो। अब चार हीरा लेवणो कियो और बीने कियो, ले भाई चार हीरा दे दे। चार दे भाई। ई व्यापारी ने सोवन जी ठा पड़गो कि हीरा में नी तो ओ कामदार हमजे ना बादशाह हमजे। हमजे। अठे आपां ठगाई चावां जित्ती चला सकां। चला सकां। वो पूगो जिको मेखली मूं एक तो खरो और तीन खोटा, चार हीरा पकड़ाई दिया। पकड़ाया और कामदार साहब है होने री मोहरां रिपिया गिणन लागा। के बादशाह ने याद आई। अरे कामदार जी, के अपणे वो धनजी चौधरी राख्योड़ो ने आंधियो। हाँ, बो ने पूछो। वो कह्यो नी, म्हारूं परबाई रो चिमटी लूण नी बेच सको, ना खरीद सको। खरीद सको। अर वो कह्यो, बस म्हारूं परबाई रा होदा करो, जण म्हारी काई ठा पड़ी। जण कोई ठा पड़ी। कामदार जी कियो, बादशाह हजूर केड़ी बात करो, थारा बाप दादा हात पीढ़ी हीरा राखता। हाँ। म्हारा हात पीढ़ी बाप दादा हीरा राखता। अर वो चौधरी है, उण चरवड़े, उणे काई ठा हीरा केड़ा वे। वो तो अंधो है। अर जका में आंधो आदमी, ठा ही नी पड़े हीरा रो कलर केड़ो है। कलर केड़ो। बादशाह कियो, नहीं भाई, पूछो धनजी ने। धनजी ने पूछिया बिना परबाई रा होदा करां जण वो कही मने कने राखिया। कने राखियो। तो बुलावो, कट करियो हेलो। धनजी, धनजी। कट धनजी छोरां ने कियो, पकड़ डांगड़ी। हाल भाई उठी। ओ मैं डांगड़ी पकड़न धनजी रे खने लाया। लाया है। व्यापारी ने कियो, भाई धनजी कह दियो तो खरीदांला, नी नी खरीदांला। सही है। व्यापारी मन में होचे रे बड़ा 3.75 लाख हाव फोकट में आवे। आवे। हीरा तो वो एक असली 1.25 लाख रो, रुपया गिणे 5 लाख। हाँ, बस खोटा। 3.75 लाख बिना तो हाव फ्री में आवता। फ्री में आवता। व्यापारी होचे बड़ो काई ठा धनजी केड़ो ही है। हाँ, वो कोई ठा केड़ो ही है। खने आयो, आंखियों आंधो देखियो और व्यापारी मन मन हंसण लाग गयो। के देखजो इलो जी घोड़ा रा पारकू। हाँ, ए आया। ए मारे।